सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। जी कोई माण्हू हिकिड़ो समझदार हिकिड़ो ना समझ हुजे। भई जेकॾहिं समझदार हूंदो त ठीकु आहे, पर कोई माण्हू ना समझ हुजे, कम कल हुजे, जेकॾहिं हू थोरो सम्झे त मुंहिंजे अकुल जी कमी आहे, पोइ त सवलो कमु आहे। भई जेको हुनखे सम्झाईंदो या ठीकु आहे मुंहिंजे दिमाग़ कमु न कयो, हिन चयो मां करे छॾियो, बसि ठीकु आहे, हीअ चीज़ ग़लति आहे, मां न कयो। पर जेको इंसान कमु कल हुजे या ग़लति हुजे ऐं उहो ज़िद करे मां बिल्कुलु अकल वारो आहियां, ॿियो समझदार न आहे, त पोइ हुनखे सम्झाइण मुसीबत बणिजी वेंदी आहे, ॾाढो ॾुखियो थी वेंदो आहे। भई ग़लति माण्हू हुजे, चयो मां ग़लति आहे, उनखे सम्झाइणु सवलो आहे, पर जेको ग़लति हुजे उहो चए न मां बिल्कुलु ठीकु आहे, उन ग़लति खे सुधारणु पोइ ॾाढो ॾुखियो थी वेंदो आहे, उहो ॾाढो मुसीबत बणिजी वेंदी आहे। तंहिंजे करे असांखे मालिक शुरू खां ई उहा ॿुधी बि ॾिनी सही ऐं ग़लति खे सम्झण जी, ऐं उन सां गॾु अमल बि ॾेई छॾियो। भई छिपी करे कयूं था, परफुट कयूं था, परफुट कहिड़ी करूं था, त पोइ इन करे ॾिसंदा असां पुठी पोइ या परफुट कंहिंजी गिला करूं, असांखे न लॻंदो आहे, पर जॾहिं उनजी गिला जे लाइ साम्हूं कोई चवे तूं हिन जे लाइ हीअं चयो पई, उन वक़्तु केॾो ॾुखियो लॻंदो आहे। असां कंहिंजी गिला कयूं, कोई परवाह न हूंदी आहे, असां ख़ुशि थींदा आहियूं, पर जंहिंजी असां गिला कयूं उनजे साम्हूं कोई चवे यार तूं हिन जे लाइ हीअं चयो पई, हिन तो साम्हूं चवे, पोइ उन वक़्तु असांजी हालत छा हूंदी आहे। असां मञण लाइ तयारु न हूंदा आहियूं या मुंहुं खणण लाइ तयारु न हूंदा आहियूं, हिकिड़ी ॻाल्हि ज़रूरु हूंदी आहे, या मञण लाइ तयारु न हूंदा आहियूं या मुंहुं खणण लाइ तयारु न हूंदा आहियूं। तंहिंजे करे असां इंसान जेके बि आहियूं उनखे मालिक सम्झ ॿुधी ऐं अकुल ॾेई छॾियो आहे। इन करे बाक़ी संसार जा जेतिरा बि जीव आहिनि उन जे लाइ इहो नथो चई सघे, कोई बि कुझु बि खाई सघे थो, कुझु बि पी सघे थो, कोई बि पंहिंजी बुख में त अलाए कंहिंखे मारे सघे थो, ख़तमु करे सघे थो, कुझु उजाड़े सघे थो, विञाए सघे थो, उहो कुझु बि कंदो आहे, पर इंसान खे सम्झ ॿुधी आहे। वरी उन सम्झ ऐं ॿुधी खां बाद वरी मथो स्टेप ईंदो आहे त पुण्य ऐं पाप जो। असां इहो बि सम्झंदा आहियूं भई छा में पुण्य आहे, छा में पाप आहे। भई सही कंदासीं त पुण्य आहे, ग़लति कंदासीं त पाप आहे। एसि ताईं लॻंदो आहे भई जेकॾहिं कंहिंजी नेकी खे चङो सम्झंदासीं त असांखे पुण्य थींदो, पर कंहिंजी गिला कंदासीं त उहा पाप पवंदो। उनखे बि छड़ो ॻाल्हाइण खे ई जिते पुण्य ऐं पाप सम्झूं, अमल खे असां केतिरो सम्झंदा हूंदासीं। ॻाल्हाइण खे बि सम्झूं जो असांखे पाप लॻंदो या जो पुण्य मिलंदो, अमल खे असां केतिरो सम्झंदा हूंदासीं। इन खे असां सभु कर्मनि ते यकीन रखंदा, जहिड़ा कर्म कंदासीं तहिड़ो फल पाईंदासीं।